बोलिए एक बार प्रेम से सच्चे दरबार की कि चारा चावा के बेरिया बाबा अइबा की ना आवे के है। ये चारा चावा के बेरिया बाबा अइबा की ना हो, चारा चावा के बेरिया बाबा अइबा, अइबा की ना हो बाबा, अइबा की ना, अइबा की ना हो बाबा, अइबा की ना, ये घोसवारी नागरिया बाबा अइबा की ना हो, चारा चावा के बेरिया बाबा अइबा की ना। ताली बजा के दीदी, ताली बजाते रहिए झूम के। अरे जिया आजा आजा। और कहनी का शिष्या का कहनी का? ना घर में दिया बाटे ना घर में घिउआ हो, ना घर में दिया बाती ना घर में दियुआ हो, ना घर में दिया बाटे ना घर में दियुआ है। ना घर देखो हमारा अरुण जी जाके दिल में चोट लगल है, अभी दूगो नोट आयल है। अच्छा। भगवान करे कि भगवान के झोली खाली रहे तो रहे, लेकिन ये अरुण जीजा जी के झोली कभी खाली न रहे। भरल बोले रहे, शंकर भरल भगवान रहे। ने की जय कि ना घर में दिया बाटे ना घर में घिउआ हो, घर में दिया बाती ना घर में दियुआ हो। और कहने का का कहनी है? इंजोरिया के, इंजोरिया के बाबा जन है उगे ना, इंजोरिया के बाबा जन है उगे की ना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई है की ना। चारा के बेरिया बाबा आई है की ना। क्या बात है भैया। क्या है? और कहनी शिष्या का का कहनी अब तो ई रात के समय हो गए, देख लो यहाँ अली तब बाजे खराब हो गए, लेकिन हम भगवान से दरबार में दबा आशा लगैली कि हे भोलेनाथ जे आशा करके अली ह त कम से कम हमरो लाज रख, त हमर जीजो के लाज रख कि दुआरी पर से खुशिया से चल जाए। आबा माई है वही सासू माँ हतन तो उनका उठे अबे ना के हो भी थई। त तू जा ना। हम ही जाए। हाँ गोर कहनी का उठी। दीदी ना घर में फुलवा बाटे ना घर में मालावा हो, ना घर में बेलवा पतवा ना घर में मालावा हो, फुलवा पतिया ना घर में मालावा हो। और का कहनी कंचन दीदी? का कहलू और बाबा से? ई मालिनिया के, ई मालिनिया के बाबा जन है आई है की ना, ई मालिनिया के बाबा जन है आई है की ना, ई अरुण भैया के महलिया बाबा आई है की ना। अरे जिया ताली बजाते रहिए, जय हो भोले। ए जी सुनी ना, ए जी सुनी ना, कल सालाबे जाई बाजार, ए जी सुनी ना, कल सालाबे जाई बाजार। अरे जी दीदी का कहलू हल रीतु कि दीदी? भगवान जाने कि आज इतना दिल से सब दीदी ताली लगा रहे हैं, सबको घर में भगवान खुशियां दें। हाँ। यही भगवान से मनोकामना पूरा अगर कर दे तो हर घर में महादेव के भजन भाव चर्चा और होवे। सुनी सासू माँ देनी है बारह दिल से। अच्छा हाँ आई सासू माँ के तरफ से बहुत सा आशीर्वाद है बाबा के दरबार में, माई के दरबार में। तो हम आशीर्वाद देवे लायक नहीं, हम सासू माँ से भी आशीर्वाद ले और उनकर बेटा बेटी पोता पोती नाती नतकुर सब आबाद रहे बाबा की कृपा से, माई की कृपा से, है ना। चलिए आगे बढ़िए। और कहनी का दीदी का कहनी कि ना घर में सखिया बाटे ना घर सहेलिया हो, घर में सखी बाटे ना घर सहेलिया हो। यही बात आज हो गई कि हम दीदी के कहली कि गे सोमवार के चर्चा कर ली है, लेकिन आज ऐसा काम आ गेल एहो के लोग के लगल कि उ धोखेबाज है, कह के न अतो। लेकिन हम महादेव से कहली कि कैसू कर कि सबके लाज पूरा हो जाए, तो देखा हमन आ गेली तीनों बहनिया, एगो के बोलैला तो तीनों आ गेली। कहनी का भैया हो ना घर में सखिया बाटे ना घर सहेलिया हो, सखिया बाटे ना घर सहेलिया हो। आर का कहनी हाँ। बहिनिया के ई बहिनिया के बाबा जान हे आई हे किना, ई बहिनिया के बाबा जान हे आई हे किना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई हे किना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई हे किना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई हे किना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई हे किना, ई चारा चावा के बेरिया बाबा आई हे किना। किया बीतल जाहै रतिया बाबा आई हे किना, काहे न अरे हमर दीदी के निंदिया बाबा तोरी है कीना। बोले शंकर भगवान की हर हर महादेव की।